मुखिया अरे अरे ये जब क्या करता है जब रे? अरे बाप रे काहे हो? अरे मुखिया जी खिसियात काहे बनी? देखो तनी बड़ा खाता रहन सो। अरे खइना तो तबे न भोट दिहा सब लोटिया गोल कर दिहन सब खूब खाता रहन सो। 5 साल लूट के रखले बनी उहे खर्चा होई और फेन लुटाई। हां तो चली ओमे का सोचे के खियावल जा। अमीन हवे चाहे कोनो बात के हमें दो आउ डालो हमें दो राइट मुखिया जी हो गल अब चाव ना चाहे आउ डालो सोचा मत हमें दो एक पीस हमें एक पीस और दे ए मुखिया जी हने आओ और पुलाव दी रौरो के पुलाव दी का डंडी सब अपने हां दबा के खाई लो ए भैया कल्लू मुखिया के नॉमिनेशन होता खाई लो खूब। ए चुनाव के चावल ए मन बरखा खाली मुर्गे खातरन स अब चलो आउ चाहे खातर तो याद रखियो कल्लू मुखिया के वोट दे के बाद ठीक बा। हां एकदम आओ गया होता खा लेनु अब नॉमिनेशन बा चलो ब्लॉक पर खा के चलेगा ब्लॉक ठीक बा। आउ चाचा प्रणाम बताई कुछ कमी बेसी लेकिन हूँ कल्लू मुखिया के नॉमिनेशन बा एकदम जबरदस्त खाई लोगिन सोची लो मत खा ले रहो हाँ क्या करता रहो जाओ ऑर्केस्ट्रा होता जाके माहौल बनाओ जा देखो और 1 बजे से नॉमिनेशन बा जाके प्रोग्राम देखो। रुको ही सब कार के लुका दी ना तो मुखिया तब पगला गल बस सब खिया दी। रे ई क्या करता रे? अरे मुखिया जी मिलावत रोनी है देखी ना चलावे खातिर मिलावत रोनी है देखी जो जगह चलाओ ठीक बा। हतनी से कमी ना होवे के चाहिए। हां लुटावा हमार का जाता बुझियो तू चावल घटकल का धो के लगाओ जल्दी कमी ना होवे के चाहिए एक आदमी एक कमी ना होवे के चाहिए। चावल धोते इसके गिनत रही चलो लागत साल के दिन हाथ में जाने नहीं क्यों ओ धीरे कर बना देख रे साला बन कह के ले रे चालू कर जल्दी भाई तोलू मुखिया का नाम जाके बजाओ माहौल बनाओ जल्दी भोजन हो गए चली नॉमिनेशन में चली चलेगा ए दुकान बंद करो काम नॉमिनेशन में चलेगा चले जल्दी कर लो भोजन हो गए हैं तब दुकान कैसे खोले बड़ा चलते बनी अब तुम क्या तो नहीं जाएंगे हां चलो जी भूख लगो अनाज में ठीक ना हो ना एकदम चलो जी जाएगा ना दुकान में हां कहते बा चलो फटाफट जल्दी करो फटाफट भोजन हो गए हां हो गए चलो नॉमिनेशन में चलो ना जम तक का करो ना जम तो खुद लड़ो ना जीगो लाड़ते तो ना दे तुमगा जीते दो पेट भर गल बात खत्म जीते दो तार चाम न चवाले ना जीगो तू ना ताला चाहिए अच्छा कहतनी हां गाड़ी तक कोई लेनी हां एगो काम कर 50 गो मोटरसाइकिल के व्यवस्था कराओ जब पैसा लगे दियाई 200 पंचायत के होई नु हां बुलाओ ननु तो भीड़ तो होई तब लोग जाने के बाप बड़ी मुखिया के थी मुखिया जी तो ई बताई ना मतलब का लालच दे हम ओकनी के जाके हम का कहे अब पूछियन से कितना देबो त का कहाई खोसी पुलाव चावल मिला तो बोल नहीं बा ई ठीक बात कहाई हां गाड़ी में के पेट्रोल डाला जाई हां आ 200 रुपया उन्हें नगद दे दिए खुशी खातिर वाह बे महाराज तब तो हम 50 गो का 100 गो मोटरसाइकिल के व्यवस्था करवा दे जाके व्यवस्था कराओ कोनो एजेंट के धर कोनो धनु अब के व्यवस्था कर बे महाराज गरी तो हड्डी आ गड्डी पर तो लोग हेंगा दौड़त आवता जेंग होके अपराधी में लगा देनी व्यवस्था कर बस मुखिया जी रो घबराई मत राउरे अब की जीत होई हमार वादा बाटे घबराई मत हां आओ ए भाई जी अरे ओकरा के दूसरा गाड़ी के ऑर्डर कइले है काहे ना लेगेलो ओकरा के जल्दी ओकरा के 20 गो गाड़ी भेजो मोटरसाइकिल अभी तू भेज 20 गो ओकरा के मोटरसाइकिल हां अबे तो रह ठीक बा ओकरा 20 गो भेज दो ओकरा हौ कहले बा एथिया मुखिया ओकरा के 30 गो भेजो 50 गो हां 50 गो मोटरसाइकिल के दाम हम दिवा दे तुरंत ठीक बा जल्दी भेज दो ए भैया बोली हमरो एगो काम बाटे बोली हमरा कल्लू मुखिया के 50 गो मोटरसाइकिल चाहिए सुनी है के रोवा ठीका लेबनी मोटरसाइकिल के लॉमिनेशन में भेजे खातिर अच्छा तो 50 गो मोटरसाइकिल चाहिए तो रोवा लेट कर देनी महाराज
काहे? अब के 30 गो मोटरसाइकिल दे दी बाकी 20 गो बचल बा रुआ कहम तो ओकर उपाय कर देब माने चली तब 20 गो लियाए लेही के पड़ी कार और रेट चलो तखरी बता दी हमरा के ज्यादा का तेल फुल टंकी करवा देना पूरा पेट भरवा दे हाँ। 300 रुपया ज्यादा ना 300 रुपया महाराज ढेर हो जाता हाँ। बा महाराज 150-200 में लोग दौड़त थे ये महाराज एक दिन के दिहाड़ियो ना देब तो का होई अरे तो का करे के बा महाराज 150 रुपया दिवा दे मैं तेल भरवा दे बोली हाँ मान जाइए यहीं पर आ चली तो भर पेट पूरा खाना खिया देब का रखले बने खाना में अरे महाराज मुर्गा बाटे चावल बाटे खोसी बा पुलाव बा खाई ना खा के हो जा गिर जाए खाना के तो व्यवस्था बाबा की वो जे बा होइला बाटे महाराज 40 लीटर मंगवा दिल बरन हमर कोल्लू मुखिया पी के गांज बनाई ना जा एकदम ठीक बात तब व्यवस्था करी हम अभी कहे तनी फोन से रोको अथी को दी हां अभी कहे तनी हां अभी बतिया के रोले भेजते बने आदमी हां ठीक बा जाए तो आज तो जोतरी बन गइल ई 150 में से कार ले लक कोल्लू मुखिया 200 कहलक 50 गो हमरे पैकेट में अगर 50 गो होई त हमर कितना हो गए रे हिसाब घरे जाके जोरे अब हमरा मेहरारू के दिक्कत ना होई ओकरा खातिर हम फेरन लवली किने फेस वॉश किने मॉइस्चराइजर किने फाउंडेशन किने और अगरम बगरम एंट सेंट बहुत कुछ किने अब त मेहरारू हमर खूब खुश हो जाई वाह जिया अब तक काम भल भई कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया मत घबराना कल्लू मुखिया मत घबराना कल्लू भैया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू भैया मत घबराना पीछे सारा जवान कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद जिंदाबाद रोकी हम आओ तनी नॉमिनेशन पर्चा भर के एक बाद कोनो काम होई तब तक जनता जनार्दन के भोजन कराई ठीक लोगन सब कोई अथी भोजन पानी करी लोगिन हमार कल्लू मुखिया आवत तनी नॉमिनेशन कराएंगे ओकरा बाद जय करा लगी कल्लू मुखिया जिंदाबाद ठीक बा भाई जी हम सब तो रोकी लोगिन ठीक है अभी लेके बा जो जाके जनता के फंसा के रोक तब तक मैं मावती नॉमिनेशन और ठीक बा आई रो नॉमिनेशन करा के हम तले जनता के फंसा के रखत तनी कल्लू मुखिया जिंदाबाद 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 कल्लू मुखिया जिंदाबाद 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 अरे पैसा गरिया के ना मिली अरे मिली यार काहे बेचत बा चमचमा ओकरा वही तो कहला हले जे ना चमचमा आवत दिवावत तनी काहे बेचत का बात हो गल गाड़ी में तेल घबराला के जरूरत नहीं के गाड़ी में तेलो भराई पेटो में भराई मुर्गा चावल खसी सब कुछ बा जम के रो लोगिन खाई लोगिन और कल्लू मुखिया के गुण गाई लोगिन जिंदाबाद जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद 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 और सुनिए अभी है ना कल्लू मुखिया के तरफ से 200 रुपया प्रत्येक आदमी पर दिया हाँ ऐसे चिंता के लिए जरूरत नहीं है जल्दी दिवाओ मुखिया जी जैसे मुखिया जी निकला था नॉमिनेशन करा के सब के 200 रुपया 1 लीटर तेल और पेट भर खाना आ खाई लोगी ना मुखिया के गुण गाई लोगी ठीक बा एकदम रोल के फिक्र रही जी मुखिया जी के फोन आर लखो नॉमिनेशन हो गल वहां के निकला तनी लबा पेन हम तब हमर बड़ाई होई के जीतिया तो भूलइया ना हमरा के हमार के मौनत बोलइयो सब कोई के काम होई घबराले के जरूरत नहीं सब कोई के कोई को इंदिरा आवास पास करवा दे मुखिया जी से कह के ठीक बा जा तनी गेट पर हो जी मुखिया जी चुनाव जीत को नहीं लोग बुझाता नॉमिनेशन हो गल कल्लू मुखिया जिंदाबाद इंतजार करता लो बबुआ नॉमिनेशन तो हो गए अब जनता में जोर शोर से प्रचार करल एकदम कल्लू मुखिया जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद कल्लू भैया मत घबराना कल्लू मुखिया जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद भैया मत घबराना कल्लू भैया मत घबराना कल्लू मुखिया बबुआ ई तो अभी फिल्म रहा नॉमिनेशन अभी तो मेन बाकी है अभी कहानी अभी टेलर बाकी बा हाँ जी हाँ जनता से आग्रह बा कि सब खाइए घरे जाइए अपना हाँ जी पूरा मुर्गा पुलाव खसी बनल बाटे रो लोगन खाना पीना खा के मस्त होके जाम लोगिन ऐसन कल्लू मुखिया दिलदार रुआ लोगन के कहीं ना मिली तो बोले के खाली और कल्लू मुखिया जिंदाबाद कल्लू मुखिया जिंदाबाद